जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं ज्योति अपन चैनल सीजी व्लॉग ज्योति में आप मन के स्वागत करत हूँ, जोहार करत हूँ। तो चलो संगवारी हो, चलथन आज फिर एक नया व्लॉग की तरफ। तो अभी बजत हे सुबह के 8 अउ मैं नाश्ता बनाए बर आ चुके हूँ। तो आज मैं बनाने वाला हूँ संगवारी हो आलू के पराठा। अउ मैं कुछ नया बनाऊँ अउ आप मन से रेसिपी शेयर नहीं करूँ, ऐसे तो हो ही नहीं सके। तो चलो मिल के बनाथन आलू के पराठा। तो चलो संगवारी हो, व्लॉग में पूरा बने रहू अउ स्किप बिल्कुल मत करहू भाई, काबर की रेसिपी पूरा देखू तभे तो समझ आही। तो पूरा व्लॉग में बने रहू अंत तक। अउ अगर अच्छा लगी तो लाइक कर दू, शेयर कर दू, सब्सक्राइब कर दू संगवारी हो। तो ये देखो संगवारी हो, सबसे पहली हमन आलू ल उबाले बर चढ़ा दे हवन, काबर कि चोखा बनाना है हमन ला। अउ एक तरफ आटा ला साने के तैयारी करत हवन, तो दोनों दोनों साथ साथ में हो जाही। एक तरफ आटा सना जाही, एक डहन आलू ह उबला जाही। ओकर बाद हमन ह आलू के, सब झन का करथे, कच्चा मतलब आलू ला मसल के ही मतलब बनाथे, लेकिन मैं ओकर पूरा चोखा बनाथों। तो चोखा के तैयारी कर डले हों। ये देखो प्याज, मिर्ची अउ का बोलथे, अभी मेथी के सीजन है, त मेथी, लहसुन ये सब चीज करके ओला मैं तड़का लगाहूँ। तो ये देखो संगवारी हो, मैं तेल गरम करे बर चढ़ा डाले हूँ कढ़ैया में, अउ मोर आलू के तो संगवारी हो, ये देखिए। आलू के चोखा बनाते हुए नहीं दिखाए हों संगवारी हो, काबर कि ऑलमोस्ट सब झन ला आलू के चोखा बनाए बर ही आथे ही। तो वो देखो, मैं आलू के चोखा बना के, वो देखो, इस तरह से पूरा कटोरी आकार में बनाना है संगवारी हो। लोई ला मतलब एकदम एहे नहीं बनाना है प्लेट असन, ऐसे कटोरी आकार में बनाना है अउ ओकर अंदर में भरना है मसाला ला। तो बेलबू ना जब अच्छे से, तो फिर निकलही नहीं मसाला। आप मन देखत चलो। अउ एक डहाने देखो, मोर रोटी भी बनत हवे। जब आलू के पराठा बनाबे तो ओला अच्छे से थोड़ा ज्यादा तेल डाल के सेकबे तो बहुत अच्छा दिखथे भी ओहा अउ लगथे भी संगवारी हो। तो देखो, मैं थोड़ा ज्यादा तेल डाल के सेकत हूँ रोटी ला अच्छी तरह से, अउ इसने चटवा में ऐसे मतलब दबाए से ही अच्छा से कलर आथे, अच्छा दिखथे। वो देखो, मोर रोटी कितना सुंदर दिखत हे। तो चलो, मैं आप मन ला अउ एक आध दो ठोक बेल के बता देत हवं। तो ये देख संगवारी हो, एक आध ठोक अउ मैं बना के बता देथों। ये देखो, मैं एकदम मस्त पूरा कटोरी जैसे बनाथों, ओखर अंदर में भरथों एहे ला, मसाला ला। वो देखो, पूरा कटोरी आकार के बने हे। अउ ये देखो, मसाला ला भर के इस तरह से ओला बंद करना है। ये देखो, इस तरह से ओला पूरी तरह से इसे बंद कर देना है, गोल गोल घुमा के पूरा इसे मसल देना है। ऐसे करे से का होथे ना संगवारी हो, मतलब जब हमन बेलथन तो आलू ह निकले नहीं, वरना कई बार ऐसे होथे जब हमन बेलथन ना तो मसाला पूरा फैल जथे, तो मसाला पूरा निकल जथे ना, तो मतलब रोटी भी अच्छे से गोल गोल नहीं बने, एकदम फदफदाए असन हो जथे। अउ जिस तरह से मैं बतात हूँ ना, एकदम कटोरी आकार बना के ओखर अंदर में भरना है मसाला ला, अउ इसे राउंड करके, गोल राउंड करके मतलब ओला पूरे दबाना है अच्छे से। तो देखो, मोर रोटी एको कनी टेड़ेंग बेड़ेंग नहीं होए है, पूरा अच्छे से गोल बने है, मसाला भी एको कन नहीं निकले है संगवारी हो, आप मन देख सकत हो। तो इसी तरह से अगर जे संगवारी मन के मसाला बाहर आ जाथे, कई झन मन ला शिकायत रहिथे कि मतलब मसाला ला अच्छा से भरथन लेकिन बेलते वक्त मसाला पूरा बाहर आ जाथे करके, तो इस तरह से करे से नहीं होए। देखो, जाते जाते मैं एक अउ लास्ट बार अच्छे से बता देत हूँ। वो देखो, मतलब मोर तरीका ला पूरा एकदम कटोरी बना के ओखर अंदर में मैं भर देत हूँ। वो देखो, वो देखो, पूरा कटोरी आकार में बना दे हूँ। ये देखो, जल्दी जल्दी से बना लेत हूँ, ओखर अंदर में मसाला ला भर देत हूँ। अउ वो देख, कटोरी आकार बना के इसे गोल गोल करके ओला पूरी तरह से पैक कर देत हूँ। ये देखो, अब सिंपल पराठा, मतलब सिंपल लोई जैसे बन गए है। अब ओला बेल देथन, तो ओला जब बेलेंगे ना तो बिल्कुल मसाला नहीं निकले। तो संगवारी हो, ये देखो, मोर सुंदर सुंदर से आलू के पराठा बन के तैयार हो चुके हैं। एला आप मन के मर्जी, आप मन दही के साथ भी खा सकत हो, नहीं तो टमाटर चटनी के साथ भी खा सकत हो। मोर पास दही नहीं रहिस, अभी ठंडी के दिन में सर्दी धर लेथे करके मैं टमाटर के चटनी पीसे हूँ। तो अगर आप मन ला मोर ये छोटे से रेसिपी अच्छा लगिस होही तो लाइक कर दू, शेयर कर दू, सब्सक्राइब कर दू। अउ जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलथन कल जुआर फिर नया व्लॉग के साथ।